ओहो, जमा सिर कसूता दुखै सै गर्मी तै। माँ, देख। ए, घणी गर्मी हो रही, नींबू का पाणी ले आई। क्या खातर ले आई? किसने कही थी? अर तेरे हाथ का पाणी पीऊंगी मैं? तेरे तो दर्शन भी माड़े, बांझ किते की। माँ, इसमें मेरा कसूर के है? ना, मेरा कसूर सै, जो मेरे छोरा को लियाई थी तन्नै। तन्नै तो माँ हिम्मत देणी चाहिए, और सारी हाण के ताने दी जावै, अच्छी बात सै? ना, अच्छी बात क्यां नै सै? तन्नै छाती कै ला लियो, हैं? म्हारे घर की वंश बेल मिटा राखी सै तन्नै एक किस्म की, हैं? ना, दुनिया पोते पोती खिलावै सै, मैं भी खिलाऊं, मन्नै के रंग चा कोन्या? फिर माँ, मैं के कोनी चाहती कि मेरी गोद भी भरी रहे? मेरा के जी कोनी करता बाळक खिलाण नै? जी करै ना तो जाम ले रे। माँ, ये गुड्डा गुड़िया के खेल थोड़ी ना है, किसे तै मांग ल्याऊंगी और फिर दे दूंगी। मैं के करूं, जब राम ही कोनी चाहता तो। राम का तो बेरा कोनी, चाहवै सै कोनी, फिर तू जमा नी चाहती, रोणे पड़े रह सारी हाण, कसूणी किते की, अर तेरा रोणा ही ले बैठा है। माँ, रोणा तो करम में लिख दिया, नी कित कसर छोड़ राखी है, अर जी कै तो दवाई दवाण लाग रहा, अब मेरा लागदी कोन्या, करूँ के मैं? करूँ के? न्यू रो रो के दवाई ले ना तो लाग्गै कोनी, अर भगवान भी ना सुणै न्यू रो उसकी। उस चीज तै ना रोऊं मैं, भगवान के घर तो देर है, अंधेर कोनी। हिम्मत तो माँ तमने तोड़ दी मेरी। अच्छा। सारी हाण ताने दी जावै। ये ताने लाग्गै हैं तन्नै, हैं? हिम्मत थी भी तेरे में, हैं? काम की कह दे तो तेरा सिर दुखण लाग जा। सारी हाण कोई काम करके राजी ना, कोई तेरे दर्शन भी कोन करै, बाहर जा तो न्यू कहेंगे, "ए, वा आगी बांझ, परे नै हो ल्यो।" सही कहो, अपणे घर तै बात उड़्या करै। जब घर के माणस नै दुश्मन दिखूंगी मैं, बाहर के तो आप धक्के मारेंगे। हाँ, बाहर के धक्के मारेंगे, फिर इसा काम में ना हो, कोई धक्के ना मारै, देख के सब राजी होवैं और सब दर्शन करके राजी होवैं, इसे काम कर ले। तो किसे का ठा ल्याऊं के मैं, चोरी कर ल्याऊं के? हाँ, कर ले चोरी, ये तो कसर रह गई है के? और तो कोई गुण सै कोनी तेरे में। मैं किस मंदिर में जाऊं, कौन से देवता नै पूजूं? मेरे तो कोई राख की चोटी भी कोन लागती। हाथ जोड़ूं माँ, मत आपली मन्नै ताने मत ना देवै। इतने तान्यां का डर लागै ना, तो किते कुएं में जाके पड़ जा, रांड कट जा तेरी, मेरे छोरे की भी जिंदगी सुधर जा किमे। थारा बेटा तो किमे कोनी कहता मन्नै, बस वा तो एक के बात कह है, भगवान पे विश्वास कर, आज नहीं तो काल जरूर सुणेगा। क्यूकर कहवै है, मैं जली जा सै, अर कहण का कोई फायदा भी कोनी तन्नै, तेरा असर तो हो कोनी। माँ, के चाहवै तू? हंसे के जोड़े नै बिछाड़ेगी के? ओ हो हो, तू ए सै एक हंस, हैं? क्यों माँ, धणी बीर का प्रेम हो जड़ै, उत बाळक कोनी होंदे, तो सबर कोनी होया करै के? औरां का तो बेरा कोनी, फिर म्हारै सबर कोनी। समझ जा इस बात नै। माँ, हमने अपणी आली तो कर ली, देव देव पत्थर पूज लिए। अब तेरा जित जी करता हो, जित तेरा मन मांगता हो, उत दिखा के देख ले, अपणा पेटा भर ले माँ। भर राख्या पेटा, जा डिग जा उरा ती, काळा मुंह आली। अर उन डांगरां न्यार गेर आइए, कड़ै आंसू गेरण लाग री सै। कसूणी सी, हमनै खा के छोड़ेगी, न्यू ना जाया किते भी। देखो नलके आ रहे इसके। हे भगवान, कड़ै करम में धरी थी, छोड़ दिए करम सो रखे। क्यों पां पां करण लाग रही सै? पां पां साची करूँ सूं। ये पाणी आ रहा है, पाणी क्यों भर लेना है? अच्छा। हाँ। यो काम भी मैं कर लूं। और कोई गाम आवैगा और कौन करेगा? तू ना करेगी तो। गाम क्यों आवैगा? बहू रै आके आप भर लेगी घेर में तै। अच्छा, सारे काम उस पर करवाए जा, तू क्या करेगी? बकरियां बच्चे लाओगी? अच्छा, मेरा करेड़ा काम तो थमनै दिखे ए कोनी। अर ईब तो घणी मेर लेण लाग्गे किमे बहू की, के बात? मन्नै कदे काम में कोनी करे के सारी उम्र? स्याणी काम तो करे सै, फिर बरड़ बरड़ घणी करे सै, करया कराया सारा खो दे है। बड़ बड़ घणी करूँ सूं ना, अर करया कराया खो दूँ सूं, तो इब पाछै करूँ ए कोनी काम, बहू ए कर लेगी, और तो किमे काम की सै कोनी वा। तो बहू के करे, तू न्यू कह सै घेर में जा रही सै, वा डांगरां करेगी, तू घर का कर ले, मिल बांट के काम कर ले दोनों सासू बहू। क्यों, क्या खातर कर लूं? नौकर लाग रही हूँ मैं उसकी? और तू मेरी बात सुन, इसी बरड़ांदी आण लाग रही, के हो गया तेरा? पहले ए बीमार रह सै, बीपी हाई हो जाएगा, फिर तन्नै गोली दवाई दुआंदे हांडो। ना दिवाइयो, टाल कर दियो, चाहो न्यू हो घर में, अच्छा मर जा कट जा रांड, हैं? अरे कोई कोन चाहवै, तू ए कोन निचली टिकदी। निचली टिकण नै मैं के सींग मारूं सूं? तो हाँ? कौन लाई रही, के रोला था बता? रोला क्यों ना? न्यू बता, सब के है ना आंगण में पोते पोती खेले, सब के पोते पोतियां नै गोदी लेके सत्संग में जा सै लुगाई, अर तू भी जावै, तेरा पोता हो पोती हो तो आंगली पकड़ के ना दे, उड़ै बैठे रहे लोग, हैं? तेरा जी कोनी करदा के? तेरा आगे पाछे तो ये बात रहे, जी तो स्याणी घणा ए करे सै, फिर मेरी बात सुन, धन लक्ष्मी अर बेटा बेटी नै कर्मां के मिल्या करें सैं। अर क्यूँ तावळ करण लाग रही सै, हो जाएंगे। म्हारे कर्म माड़े सैं, म्हारे फूट रहे सैं। सरसम हथेली पै हरी कोनी हो, तू तो न्यू सोचै आज मेरा तो पोता पोती गोद में आ ज्या। क्यों? आज नै के आज आई थी, 4 साल हो गए आंदी जांदी नै, इब ताईं तो किमे उम्मीद दिखी कोनी मन्नै। फिर के बड़ बध गया, इब सारी उम्र पड़ी सै, हो जाएंगे। हाँ, सारी उम्र पड़ी है, फिर के बुढ़ापा में हो जाएंगे, मन्नै तो किमे आस लागदी कोनी। और रामफल कै देख, बहू आई थी, 15 साल में होया था बालक, वह भी तो सै, कोए हाँ की ना कोनी कह्या करदे। अर तू बहू कै घणी गेल ना पड़्या करे, बेचारी पहली ही दुखी सै, तू और दुखी कर दे। क्यों दुखी ना, के दुख सै उसनै, इस के कोनी उसकै? अरे ताने मारण लाग रे, लोग तो ताने मारें सैं, तू और मारण लाग जा, तै न्यू करण लाग जाएगी, तो किस तरह जीवेगी? हाँ, मैं तो उसनै मारूं सूं, फिर मरदी तो कोनी वा, कटदी तो कोनी उसकी रांड। हाँ, बस तू न्यू चाहवै सै, फिर खिला लिए लाल, वा मरगी तो। खिला लूंगी और ले आऊंगी। हाँ, और ले आओगी, धरी सै, आप तोड़ ले आओगी, पेड़ पर पत्ते सैं। के बात है? जामण तो रहेगी। जामण तो रहेगी। हाँ, घणी ए सै। और इसे नै राख ले, इसे का हो जाएंगे। तो इसमें किमे गुण तो कोनी, इतनी मेर लेण लाग रहा उसकी। और सारा दिन तो काम करी जा सै, और के करवाओगी इस पै? एकला काम, काम की जरूरत ना होया करे सै। काम करण लाग रही। तू सै ना मेरी बात सुण, ऊपर आण कोन दे बात नै, आपणी चलाओगी और दुख पाओगी तू, आपणी चलाओगी तो। पा लूंगी, मैं तो दुख ए पा लूंगी। हाँ। ठीक सै, बस इस घर की वंश बेल चाल जाओ, मैं तो न्यू चाहूं सूं, और के मैं ना चाहती। अरे चाल जाएगी, उस बहू के मुंह में बोल कोनी, पण तू है ना, कदे न कदे स्यामी बुलाओगी उसनै। हाँ। तेरी इज्जत करे सै, पाछै वा इज्जत करनी भी छोड़ देगी। इज्जत करे सै, कितने एक झंडे बांध राखे, मेरी इज्जत के उसनै कसर ए ना छोड़ राखी। के कह सै वा बेचारी, हाँ की ना कोनी कहंदी। बेचारी, उसकी बहुत मेर आवै सै, हाँ? मेरी तो कदे मेर आई ना तन्नै। अरे मेर क्यों कोनी आवै, पराई जाई सै, अपनी बेटी समान सै। अच्छा। बहू ना समझ्या कर, बेटी समझ। मैं तो अड़े जामी जणी थी जणो, हैं? मैं किसे की बेटी थी कोनी के? अक सूं कोनी? तेरै लुगाई बात समझ में आवै कोनी, तेरे तो एक का पट्टा बंध रह्या सै, उड़ै घूमी जा सै। हैं? ना, मैं तो किमे कोन कहूं, चुप बैठ जाऊं जी तो सही। हाँ, चुप बैठ जा, मेरी बात सुन। ओए, न्यू सो चुप बैठ जा मैं, बस बोलूं ए ना किमे भी। एक चुप सोया ना रावै, और चुप रहे ना तो इज्जत करवा लेगी, और घणी बड़ बड़ करेगी तो इज्जत करवा लेगी। क्यों तरवा लूंगी? के बात, मेरे में किमे कमी सै? हाँ, तो रात दिन गेली पड़ेगी तो वा के करेगी? तंगावड़ी, स्यामी बोलेगी कदे न कदे। न्यू क्यूकर स्यामी बोलेगी, हैं? हाँ, एक तो वा कमी में और स्यामी भी वा बोलेगी। तू बोलण लाग रही, तू बोलण लाग रही, उसकै जबान कोनी। फिर बोलूंगी मैं तो। हाँ, तू बोल, फिर भले भर लेगी। भर राखे भले, के बात, के कसर छोड़ राखी है? डिब्बी के ढाल तो घर भर राख्या सै, हैं? औलाद की जगह औलाद रही। फिर उसकै भी हो जाएगी, वो लगी रह सै एक के बात नै, यो रट्टा छोड़ दे। हाँ, यो रट्टा छोड़ दूं, मैं न्यू चाहूं म्हारे घर में बालक होए ना, मेरा वो पोता पोती, वंश बेल म्हारी आगे चालै ना, कोई भी मैं कोन चाहती न्यू। तेरे लिए कास खागी, ये लुगाई कै सै ना पल्लै नहीं पड़े एक बात भी, अरे नाश करवाए छोड़ देगी। के देखै है? के देखूं हूँ, सारी हाण बस लागे रहो इनके ही। तो और के, मैं ऑफिस में बैठूं, खेत का करना तो खेत का बनेगा। हाँ, क्यों उदास हो रही है, क्या हो गया? उदास के हो रही हूँ, दिन निकलते ही माँ ताने देने शुरू कर दे है, घणी तंग आ ली मैं। के करूँ, मेरा बालक कोनी होंदे तो। ले बोल, न्यू कह सै घणी तंग आ ली, तू तो करे सै बावली बात। अरे माँ का हो रहा दिमाग खराब, कह ले सैं, उन्हें कहण दे। क्यों तू इसी बातां ही भड़क लिया करे सै? तू आप जमा दिल पर लेके बैठ जा इन बातां नै। दिल पर ना लेऊं तो के करूं? माँ की तो देखी जाए, माँ नै देख देख के गांव गली की और ताने देण लाग गी। घर तै बाहर लिकड़न जोगी कोनी मैं। एक बात बताऊं तन्नै, गाम खाण नै कोन देंदा, गाम की क्यों सुणे? अर बात सुण, किसे बढ़िया डॉक्टर कै दिखाऊंगा तन्नै, अर और चालांगे, और बढ़िया तै बढ़िया दिखाऊंगा। अर जै न्यू रही ना, तो यार तू तो मरे जागी जमा। मेरे मरण में कसर भी के रह रही है? एक एक दिन, एक एक पल मर मर के जीण लाग रही हूँ। और जब तक मैं जीती रही, तेरा भी ब्याह कोनी होवे। मेरा माँ के कहती, मैं तो अपने नै ब्याह लूंगी, मेरा तो बालक हो कोनी। किसी बावली बात कर रही है? बावली बात कोन कर रही। देख, मेरा कहना मान ले, ब्याह कर ले तू दूसरा। तन्नै कसर तो कोई छोड़ी कोन्या, हर जगह दिखा ली, बालक कोनी हो रहे। तू किसकै आगे सफाई देगा? कोई माँ अपने बेटे में कमी कोनी बताती। बात सुन, ना तो मैं दूसरा ब्याह करूं, अर ना मन्नै मजबूर ना करें तू, ठीक है? ना तो मैं किमे खा पी के मर जाऊंगा। तू मन्नै जीता प्यारी सै, हाँ। तमनै मेरी सौगन लागे, मेरे खातर दूसरा ब्याह करण में जा भी के रहा है? एक बात बताऊं, तड़कै माँ बेरा कोनी के कह देगी, और जब दूसरी आगी, जब उसकै भी नहीं होए, जिद माँ तीसरा ब्याह कर देगी के मेरा? तम बुरी क्यों सोचो हो? और कोई भी माँ ना नू कोनी चाहती कि मैं बालक कोनी खिलाऊं। उसके भी सपने हैं, वा भी दादी बनना चाहवे है। बाबू ने देख, वो कोनी चाहता के मैं पोते की आंगली पकड़ के आंगने में चलाऊं, गाम में डुला के लाऊं? वो कोनी चाहता के अपने कांधे बैठा अपना पोता ने पूरा गाम दिखाऊं? वो कोनी चाहवे के? लुगाई, ये रामायण ने बंद कर ले। मैं तो न्यू कहूँ, जिस जड़ै हाँ ना, उड़ै ठीक सां। होगा तो भगवान की मर्जी, और ना होगा तो भी भगवान की मर्जी। अड़ तो मेरी कसम खा, मेरी बात मानेगा ना तो मैं आज ही मर जाऊंगी, देख ले। मैं कसम कोनी खा इस तरह बातां की, जित तेरे ताईं कह दिया ना, तो कह दिया। थम मेरी बात कोनी मानो, इसका मतलब चाहे मैं मरूं चाहे जीऊं, कोई फर्क कोनी पड़े थारे। जे नू ही रही ना, तो मैं आपे मर जांगी। सारा कुणबा मेरे खिलाफ है। एक तेरे तै आस थी और तू भी उस आस ने तोड़े है। देख, मेरे कने इतनी बड़ी कसम ना खाई जा, ठीक? घर में सुथरी ढाल रह, नहा धो, खा पी और मस्त रह, किसे की ना सुने ने। मेरे पे नू कोनी रहा जावे, किसे की ना सुने ना। अरे माँ की छाती भी तो दुखी पावे है। मेरा जी कोनी करता कि मैं बालक ने खिलाऊं, अपनी गोदी में ले आऊं, तू क्यों ना मानता मेरी? मैं समझूं सूं, आज तू दुख पावे है, ठीक सै, समझे सारी बात है, ठीक है। जिद भगवान ने नहीं देना, तो फिर कड़े ते ल्यावांगे? ना तो मैं बोरी में घाल रहा, ना तू घाल रही, ना डॉक्टर बोरी में घाल रहा। तन्ने दे देंगे, ले जांदे हैं, अगले तेरा छोरा सै, हैं? तू दूसरा ब्याह करेगा, वो दूसरी आओगी, उसके बालक होंगे, उन बालकां ने मैं अपना ही तो करके रखूंगी, नू तो रहूंगी, हमारा आंगन में बालक खेले हैं। एक बात बताऊं तन्ने, मौसी चून की भी बुरी हो है, और सौतन तो सौतन हो है। एक म्यान में दो तलवार कदे ना रह सके। तम ना मानो मेरी बात। मैं तो एक लाख ना मानूं। ठीक सै तो इब जो भी करना है, मन्ने करना है, नू ना कहे तन्ने यो करके लिया, पहली बता दी। तन्ने करना के सै? के करेगी? कोई तो बात माने मन्ने, रोज कोई ताने तो मारे है। माँ तो मैं घणी धाप ली, नाका पर के जावे। कोई बात कोनी, ठीक सै, मैं कहूंगा माँ ने, मैं समझा दूंगा, भड़क ना ले ने। अर तन्ने किमे कहवे, फिर मन्ने बताइए तू। फिर तू आप है, बस रोना चीखना, देख, रो रो के ना किसी तो बरगी होगी। अर आई थी जी, सुथरी आई थी तू। रोना तो लिख दिया ना किस्मत में राम ने, और किमे तमने। हाँ, हमने लिख दिया है। तो तम मेरी बात क्यों ना मानते? अरे मैं दूसरा ब्याह करवा लूंगा ना, थारा खड़ा डंका बाजेगा, इब रोटी मेरे हाथ की खागा यो, इब मैं पानी काढूंगी, जिद यो नहावेगा। किमे भी ना होवे, सारी अथॉरिटी मैं छोटी ने दे दूंगी, मैं किमे ना कहूं तमने। अच्छा, तू मतलब घर आले ने बांट लेगी, हैं? और तू तेरे घर आले ने तू सौंप देगी। एक माँ कोई भी लुगाई इसी ना सै। लुगाई कोनी होती होगी, लेकिन एक माँ अपना बालक का सुख खातर कुछ भी कर सके। मन्ने ना तो इसा सुख चाहिए, अर तन्ने चाहिए है ना, तो तेरा समझ में आवे ना वो कर लिए, अर ब्याह की तो सोचिए भी मत। अर जाके नहा लिए, कदे हांडी जा बेबरणी होई, बोले ब्याह कर ले, ब्याह कर ले, कड़े ते सुन के आई है। इस लुगाई ने भी जमा सितम गुजार रखे हैं। ले भाई, देख कितने पेडे लगाए थे, एक भी कोनी, एक यो आम का बच रहा है, इसने भी डांगर खा जाना। प्रीतम है। हाँ भाई, चंद्रपाल। राम राम। हाँ भाई। राम राम। के ढंग सै, ठीक सै ना? हाँ, ठीक सै भाई। तबीयत पानी ठीक सै भाई? जम्मा ठीक सै। के करण लाग रहा था? अरे, के करण लाग रहा था? इसा किराया वाला आए सैं यार। अच्छा। गौर ए कोनी करदे, चार पांच पेडे लगाए थे। हाँ। एक यो आम का बच रहा है। अच्छा। इसने भी ढंडोड़ खा जाएगी। अरे गेट भी लुआ रख्या सै, यो खुला पड़्या रह सै, इन्हें बंद कर, उन्हें बंद करें भाई। तो कोई बंद करे जिद गेट काम करे ना, खुला रखेंगे जिद गेट के करे। उन्हें धमका करड़े करे, नू थोड़ी सै, नू कहते भाई, नू थारा घर थोड़ी, मॉल थोड़ी दे दिया किराए, रहो सो अपना हिसाब ते रहो। ना भाई, या तो मन्ने भी देख ली। हैं? इस ते बढ़िया किराए देण ते बढ़िया बंद रख ले, वो ठीक है। अरे बंद का तो नू हो जा सै, खराब हो जा बंद मकान ओड़ा तो, अरे किराए सै ना भारी झाड़ी लिकड़ जा सै, बिजली का बिल भर दे सैं। अरे मैं कोसा किराया ल्यूं हो तो, मैंने तो न्यू रखे थे, यो डमडमा खराब कोनी होगा, साफ सफाई हो जाएगी। हाँ, और बिजली का बिल भर दे, भारी झाड़ी लिकड़ जा, वो तो फायदा है खुला मकान में तो, और बंद कर दे तो उसका जाले लाग जाए भाई, को साल में है ना, ईंटां में नूनी भी लाग जाए। भाई, सोच के तो न्यू दिया था, फिर ये काम तो कोन करदे रहने वाला। ना भाई, थोड़ा खेंच के ले, दबड़का नू दे, नू काम कोन चाल रहा है। जब नू करोगे तो मैं तड़का तमने काट दूंगा, कह दे, फिर आड़े रहण भी कोन दूं। चंद्रपाल है, मान ले मैं करड़ा धमकाऊं ना, तो तेरे बरगा ए पड़ोसी न्यू कह देंगा, अक देख पहले के दिए बिना कोन सरे था भाई, आज इनका सर पर चढ़ रहा है। करड़ा क्यों? अच्छा कोन लगता उसमें भी। ना, वो आराम तै कह दे ना थोड़े, भाई जबान तै करड़ी कह दे, अब भाई या बात खटाओ कोनी, ये रो तो ढंग से रो, अरे ना टाल कर दो। अरे भाई, कोनी मानी, आहिस्ता आहिस्ता आराम तै समझाना था। और बता, बाजरा बाड़ी किसे के ढंग सै गुआरी गुरी का? बढ़िया जम्मा ठीक सै भाई। सही, इबकै तो राम नै ठीक कर राख्या है। बढ़िया, बढ़िया बारिश हो रही है और बढ़िया फसल लाग रही है। एक नंबर का, खेत में जाणा जी लाग। हाँ, मन्नै तो आप 5 किल्ले में बाजरा है, 5 किल्ले में गुआरी, 2 किल्ले में बाड़ी सै। यो न्यू आनंद से हो रहे हैं भाई, देख के ना जी राजी रहे। अरे बस। के का है, बट न्यारा काम है। बस न्यू की न्यू फसल पूरी उतरगी ना, तो भाई मौज हो जाएगी। भाई, ये फिलहाल तो जहाज सा लद्या खड़्या है। भाई यार, न्यू आगे भाई उस मालिक का हाथ बात। तेरे बरगे स्याणे माणस न्यू कहा करैं, सम्मत कदे कदे हो भाई, इबकै सम्मत सै बढ़िया आला। हाँ, बढ़िया आला, अगर यो ठीक ठाक राख देगा तो। अब भाई ना ठीक कर रखेगा, इब ताईं ठीक राख्या था, आगे भी ठीक रखेगा। देखो भाई, मर्जी है इसकी। मेरी बात सुण, अभी जमींदार आदमी है, इसकी आस पे बैठे सां, अपणे कानी तो भी देखे सै, अपणे बालक सैं, पेट लाग रहे सैं, इसनै सब क्यां का ज्ञान सै, सारी दुनिया की परवाह करै है यो। भाई चंद्रपाल, एक कहावत सुणी होगी तन्नै, एक कहावत का है, न्यू बोले, बंदा चाहवै धन करूं, हाँ। अर धन ते करूं गुमान। गुमान। अरे साईं हाथ कतरणी राखै मान सम्मान। हाँ, दे तो का जो जिसका कर्म में है ना, वो ही मिलेगा फिर। ठीक सै भाई यार, कर्मां की बात याद आई मेरे तो। म्हारे तो बेरा ना भाई के कर्म लोट रह्या सै। वा तेरली भाभी सै ना, वा जक लेण देण, रात दिन की कांस होगी कि वो बोड़िया के बालक कोनी होंदे, वा न्यू कह सै इसके बालक कोनी होंदे, बालक कोनी। कोई स्याणा सेवड़ा कोई हो तो बताओ ना। भाई चंद्रपाल, स्याणा सेवड़ा में किमे कोनी रह्या, बढ़िया डॉक्टर नै दिखा, हिसार दिखा रो तो पीजीआई में दिखा, गुड़गांव में दिखा, बड़े बड़े हॉस्पिटल हैं यार, किस चीज का समाधान कोनी? छोटी सी बात सै। अर फिर आजकल का बालकां की एक बात और है चंद्रपाल, आजकल का बालक टाइम ले हैं बालक पैदा करण में, उन्नै थोड़ा टाइम और दे, के बूढ़ा हो गया यार, हो जाएंगे इब्बे। बात तो प्रीतम तेरी ठीक सै, अर मैं भी समझूं सूं, अर मैं भी कहूँ, वा अपणी तेरली भाभी तो कोनी मानदी, वा तो सींगां माटी ठा री सै, अक मन्नै तो इब्बे पोता चाहिए, बता कड़ तै आवैगा। चंद्रपाल, ये तो कर्म का खेल है। अर भाई, न्यू है, उस बहू के घणे गेल पड़ोगे ना, तो भाई घाट बाध हो जाएगी, 19-20 होगी ना कल नै, तो यो गाम थूकेगा। अरे भाई, कहूँ था मैं, तू घणी गेल ना पड़्या करे यार, ना कहा करे, पहली दुखी सै, तू और दुखी कर दे, अर किमे हो गया ना, तो बिघन हो जाए जी नै। अरे उस बहू कानी देखो, वा बहू अपणे आप में के समझदी होगी, के फील करे है वा। मैं कहा, तुम सै ना दो सो सासू बहू, आराम तै रहो, बेटी की ढाल राख, वा तन्नै माँ कहेगी, अर तड़कै घणी गेल पड़ेगी ना, तो फिर भाई कितने दिन सुणेगी, फिर वा एक दिन स्यामी भी हो लेगी। स्यामी स्यामी कोनी, घर बर्बाद हो जाएगा भाई। हाँ भाई यार, मैं तो समझूं सूं, वा कोनी समझै ना म्हारै, के करां बता, ना छोरे की मान्नै, ना मेरी मान्नै, ना किसे तेरे बरगे स्याणे की मान्नै, बता उसका के कर ल्यां। ना भाई, न्यू कहा करां, निर्भाग जाम जा, निर्भाग आ जा। उसनै तो भाई, मतलब, बेशर्माई ले ली। बस। और बेशर्माई का कोई अंत कोनी होंदा। आपकी हठ पड़ रही सै, अब मैं तो दूसरा ब्याह कर ल्यूं छोरे का, बोल, और दूसरे के बिचे ना होए, फिर क्या हम बढ़ेगी? फिर के कर लोगे? कित जाओगे भाई? और किसनै कह दोगे या बात? मैं कह दी ना, बोली न्यू सबके एक से हो सैं, दूसरी को हो जाए, फलाणा हो जाएंगे। मैं कुआं में पड़ तन्नै समझाणा और ऊँट रेल में बैठाणा भाई, बराबर बात सै। चंद्रपाल, भाभी का तो दिमाग का बेरा ही कोनी पाट्या, किसा दिमाग सै, के होंदी जा है? अनपढ़ सै, हैं, बेरा बाड़ी क्यां का कोनी, our new कहा करैं, लुगाई का तो गुद्दी पाछै मत हो सै, हैं, इन्नै अक्कल तो सै कोनी। बेरा कोनी, इसकी ज्यूं ज्यूं उम्र बढ़दी जा है ना, उतनी ये गिरदी जा है। हाँ। के तो इसके हो रह्या है, के ना हो रह्या है। के हो रह्या है भाई? वो भी ठीक ठाक कोनी रहंदी वा, आधी बार तो खाटली में पड़ी रहे सै। और पहली तो वा उसे दिन लड़ लेगी, फिर मैंने कोई बीपी हाई होगा, खाट कै मां जागी पट्टा बांध के, वो बहू बेचारी एकली लागी रहे, किमे काम हमने करवाणा पड़े, मुश्किल हमने भाई। महाराज जी निराशा हो गया। हमने होगी मुश्किल तो, वा खाट पकड़ ले, बहू कितना कर लेगी? और पड़ोसियां नै क्यों होगी भाई? अर मानना है कोनी। हैं, ऐसी जिद्दी खोरी सै, आप आली जिद्दी पकड़ी राखै सै। ये बेरा कोनी भाई, के बणेगी। भाई चंद्रपाल। ठीक सै तो भाई, कर ले, मैं तो काम जाके आऊं सूं। ठीक सै भाई, मैं इसमें आम में पाणी घाल लूंगा। हाँ, दाऊ कर ले, उन्नै कह दिए। हाँ, समझाऊंगा मैं उन्नै, देखा। ठीक सै भाई। आए, तन्नै न्यू कह के गई थी, वे डांगर घाम में बड़ण लागे, छाया में बांध दिए, हैं? माँ, ये दो बर्तन रह रहे थे, मैं कहा धो के फिर चली जाऊंगी। हाँ, बहाना चाहिए था ना, तो दो बर्तन रह रहे थे, हैं? वो काम कोनी, के धर देंगी वे सांझ नै? माँ, थम भी उड़ै तै आए हो, थम भी बांध आओते डांगरां नै तो। मैं बांध आऊं, या कसर रह रही थी, हैं? नौकर सूं मैं। माँ, इसी कोई बात कोनी, डांगर ही तो बांधण की कही है, और बर्तन धो के फिर चली जाऊंगी बाद में। और तो क्या है, कर्म की सै कोनी तू, काम भी कोनी करया जाके तेरे पै, हैं? मर जा ना, कर दे तेरी रांड। माँ, सारा काम करण लाग रही और आज मेरे आसंग भी कोनी। गोली लाग नी तेरे आसंग ने, हैं? मर जा तू। तू जियोगी ना, तेरा वो छोरा ब्याह भी ना करे दूसरा। कसूणी किते की। माँ, मनहूस। उल्टी ना बोल, मन्ने पहले ही चक्कर आवे है। कोनी मर रहा तू, इस राम तो मरदी कोनी। कर कर है, चक्कर आवे सै, खा बड़ा ले तड़ी पक्का। माँ, न्यू क्यूकर बोल रही है, किसने भर दी? किसने भर दी? सेर पक्का अनाज खाऊं, मन्ने कौन भरनिया सै? तो ठीक सै, मैं पहले डांगरां ने बांध आऊंगी, बाद में धो लूंगी बर्तनां ने। इब ये बर्तन आड़े पड़े रहेंगे, पहले डांगरां ने बांध के आओगी, हैं? इब तो मैं फूक आई हूं ने, और मेरी बात सुन ले, इस ढूंढ में रहना है ना, तो काम करेगी, और तक मैं सह कोनी तेरे गोदी ना आंगली, हैं? सारी हाण के क्यों ताने दिया करे, गोदी ना आंगली कड़े। इतना ताना का डर लगा ना, तो मर जा ना, कटा रहने दे। पड़ जा किते कुआ झेरा में, ऊपर तो भाठा तो मैं गेरूंगी। बस 24 घंटे है ना, या सुबह आई जागी, एक आध दिन खावेगी, हैं, लेके बैठेगी। तेरी रांद कोनी कटे। देख, के ढोंग रचा रही है, कित्ते ना मर रहा, मर जा तो एक जान छूट जा म्हारी। बदनस, मनहूस किते की। ये सोची सही से। इसने तो एक कहती ना, उसी सोच ली बस। के हो गया? तावले ले चलो डॉक्टर काड़े, बैठी क्यों सो? गाड़ी बुला ले, गाड़ी बुला तावला। बाबू, कोई फायदा कोनी किते ले जाण का। कोई फायदा कोनी? क्यों? बीमार हो रही होगी, चल दिखा के ले आओ। के हो गया रे? बीमार हो रही होगी या मर ली। हाँ? मर ली, यो क्या हो गया? ये ठीक है बेटा तू? ठीक कहो। नू किस तरह मर गई? ये तो अच्छी भली थी। अच्छी भली थी बस। के बेरा, इसने के सोचा मन में? अरे किमे बात भी हुई होगी। मन में बात तो किमी कोनी हुई घर में तो। मैं आई जिब बर्तन धो थी। मैं तो भीतर ना गी, कुआड़ बंद करी, मैं जाणी सुत्ती सै। मन्ने के बेरा या न्यू सुत्ती सै। हे भगवान, यो के हो गया? क्यों, किमे बात है? कहनी का कहो ना, किमे बात हो तो बता। चंद्र। सुख के भी सना दाव कोनी आंदा। क्यों रे? यो का दिक्कत सै के, हैं? बहू ने मरी कितने दिन हो गए? छोरे खातर भी कोई टाबर देख ले और। हाँ, देख ले टाबर। तने कही थी स्याणी, शांति ते रह, हैं? गई ने, इब आड़े मार बित्ता टक्कर, कोई हथेली पे धरी सै, अक बहू ले आवांगे। हथेली पे धरण की बात कोनी कहंदी, ठीक सै, तो? किते जिक्रा करोगे ना, जिद्दे कोई बालक बताओगा। जिक्रा करोगे, ई मेरी बात सुन, पहली तो था कुआरा, अर इब हो गया दूजबर का। कुआरा के मुश्किल हो रहे ब्याह होने, दूजबरा कौन करे था? क्यों ना होंदे रिश्ते? उनका देख ले, ताऊ रामकिशन का, बहू आ रही, के सुथरी आ रही, पटाखा बरगी, के बात है? अपणा छोरा में कमी सै किमे? तन्ने बेरा किस तरह ल्याई सै, तन्ने बातां तो बेरा कोनी, आड़े बैठ के ने पकौड़ी तारण लाई जाए बातां की। रपिये खुआए सै, लोभ दिया सै, जिद आई सै। फिर अपणा क्यां की कमी सै? अपणे भी रपिये दे के ने, अर कह दो किसने, करवा देगा रिश्ता। तेरा भी समाई कोनी, डट जा थोड़ी सी, जिक्रा कर राख्या सै, नू तावळो बात बणा कोनी, काम होंदा सा होगा। प्रीतम ताई कह के आया हूँ, दिखा, करवा दे तो। जै सुथरी ढाल कह के आए सो, तो करवा ही देगा। ना, मैं सुथरी ढाल कोनी कह के आया, और ढाल कह के आया सूं। सुथरी ढाल कह के आया करूँ, ना कहूँ अर तो मैं जिक्रा ए कोनी करूँ अर, मन्ने के दिखे कोनी, तेरे तो घणी सोच सै मन्ने। बेरा कोनी, सुणने तो किमे नुए बैठे रहो सो। सुणने तो कर दिया तने, बता। मन्ने के कर दिया? मन्ने कहण लाग रही। अरे घर में ऐसा काम हो जा तो और के करां? फिर या तो लोग बेरा ना कितनी बात बनाओ सै, कोई किम्मी कह सै, कोई किम्मी कह सै। लोगां का तो काम ही है बात बनाण का। बात ठीक सै। क्यों? तेरा अच्छी हो जा नाम ले तो भी। सीधा। मेरा नाम ले सै क्या मैं? अक उसने कोनी टिकण दी वा बहू। हाँ। हाँ। लोग तो नुए कहा, अच्छी बन जा तो भी दो कहेंगे, और न्याऊ बन जा तो दो की चार कह देंगे बस। मेरी बात सुन स्याणी, सिला के खा ले, और थोड़ा तो मैं किते न किते लपेटूंगा, पण इब के बहू आवे ने, जित तू है ना, उसते आराम ते प्यार ते रहिए, अक कदे पहले की ढाल सींग पनाई रह। मैं तो किते सींग मारू ने, ठीक सै, रहूं तो आराम ते सूं और सारा धंधा करूं सूं, फिर भी बेरा नी क्यों भूंडी लागे जाऊं सारी। तेरे तै शरीफ तो इस दुनिया में कोई सै कोनी धरती पे, सब तै सूधी तू ए सै। गाम में नाम कढ़वा राख्या सै। हे भगवान, इतने तो लुगाई भी लुगाई का ताने कोनी मारा, जितने थमे मारी जाओ सारी हाण। ताने सच्चे मारूं सूं, लोग मन्ने कह सै, तन्ने कोनी कह। तू तो घूंघट काढ के लिकड़ जा गली में के घर ने बड़ी रह सै। माणसां में तो मन्ने बैठना पड़े है ना, जवाब तो मन्ने देने पड़े है। फिर माणसां में बैठे तो किसे का लेखी खा रख्या सै के, कोई कह देगा। तू तो नुए कही जागी, तेरे के आंट लागे सै? हमने पंचायत में जाणा पड़े, समाज में बैठणा पड़े, हिसाब सिर की बात करणी पड़े है। तू तो मन में आवै, मुंह में आवै, बोल दे सै। न्यू क्यूकर बोल दूं, मेरा के सिर फिरया सै? कहण लाग रही रे। मैं तो अच्छी कहूँ ना, तो भी न्यू ए लागी जा सै थमने। अरे, तने बेरा सै कितनी मुश्किल, पहली मुश्किल ते ब्याह था, हैं? अरे, इब उसते घणी मुश्किल हो रही सै, मेरा जी जाणै सै। किमे मुश्किल कोनी, बिचौले की गुट्ठी करवा दिए। हाँ, गुट्ठी करवा दी, वो तो करवाणी ही पड़ेगी। गुट्ठी गुट्ठी ते भी ना सधे, ये नगद भी देणे पड़ेंगे। अगला छोरी आला नू छोरी दे कोनी किसी ने। फिर के बात होगी, पीसां का के तोड़ा सै, हैं? छोरा तो अच्छे हैं के पीसे? अरे अच्छे तो कोनी, फिर मिलता है मिलेगा, सबके लोभी थोड़ी हो सै, अक मन में वो तैयार हो जाएगा। कोई सौआं में एक आधा तैयार होगा, जिद बात बनेगी। तो कोई नहीं, जिक्रा करके आए हो, तो किते तो टाबर देखेगा, ये बतावेगा। हाँ, तो दिन लागेंगे, नू कोनी अक मैं इब जिक्रा करके आया सूं, और तड़के अगला नू कहेगा, "भाई, ब्याह ले।" तो 12 महीने, 6 महीने, बेरा पाटा है, कितना दिन लाग जाए। टेम तो लाग्या करे इनका, मामन ने बेरा इस बात का। जिद्दे कही है, मखा जिक्रा कर लियो, टेम भी लिकड़ जाएगा फिर थोड़ा बहुत। तेरी तावळ तो इसी हो रही सै, अच्छा, सांझ पहली बहू आ जा घर ने। तावळ तो घणी ही सै, फिर करूँ के? म्हारे जी ने रासा, करे कोए, भरे कोए। इसमें करणा भरणा के हो था, कर्म हो आप आपके। हाँ, कर्म हो, मन्ने बेरा सारी बातां ज्ञान सै, मन्ने के उपदेश दे बता। मैं तो किते उपदेश देण दी ने। देण लाग रही रे। इब देख ले, एकली ने करणा पड़ रहा ना सारा, बहू थी तो बंडवा देंदी काम, कदे घेर का कर देंदी, घर का कर लेंदी, इब हांडी जा चक्कर काट दी, तन्ने बेरा पाटा चोखा। बेरा के पाटा था इसमें, बहू आण तै पहले भी तो सारा काम मैं करया करदी। पहली सारा काम करया करदी, तो इब क्यों झिक्खै सै छोरा ने ब्याह ले, क्यों तावळ मचा राखी सै, करे ही जातरा एकली। अच्छी बात करण लाग रही हूँ, छोरा तो ब्याहणा पड़ेगा, नामना भी तो चालेगा अपणी भी। अरे इसे खातर तो मैं भी सोचण लाग रहा, तू के सोचे, मैं सोचदा है कोनी। मैं कोई 10 आदमी अब जा रिश्तेदारियां में कह राखी सै, कोई किसे न किसे में राम बढ़ेगा, किते न किते तो बालक मिलेगा। या बात तो ले ठीक कहो, फिर घरां किमे जिक्रा ना करदे, मैं न्यू सोचूं नुए बैठे सो तामी। जिक्रा इब के करूं, किते बात बनेगी तो बताऊं आके ने, अक भाई फलाणी जगह बात बनी सै, नू थूक बिलो में के आया। फिर भी घर में बतला तो होया ही करे सै। बतला तो हो सै, स्याणी पण तन्ने समझाऊं सूं, तू बलसर रही है। ठीक सै ना, मैं तो बलसी रहूं। मेरा क्यां का डर लागे था? और के? तू है ना सींग फंसांदी, बाहर कोन लावे, बेरा ना किसा मथन सै। हे भगवान, इसे कितने के उलाहने आगे मेरे। अच्छा, उलाहने भी कोनी आवे, तेरे उलाहने ना हो तो किसे के आऊं भी कोनी। कौन उलाहने लेके आ गया? इब तो बताऊं। इसका गेल लड़ाई करे आई मैं बाहर। तेरे मुंह पर कोई कोनी कहे, गेल तो सब जिक्रा करे सै। गेल तो बेरा ना कौन कौन के के कहे है, सारी बात साची ना होया करे है। हाँ, हाँ, मेरी बात सुन, आराम ते शांति ते रह ले तो तेरा किमे बिगड़े सै, हैं? शांति ते ही रहूं मैं तो, ठीक सै। फिर एक किसे का शांति बरत्या तो है, शांति कोन रहंदी। हाँ, हाँ। अच्छा, एक चुप हो जाए तो दूसरा फिर बोले ही कोनी, और दोनों बराबर के हो जाए ना, जितने लड़ाई माचे सै, इतने माचे कोन लड़ाई। हाँ, एक चुप रही जाओ, दूसरा उसके सिर पर चढ़ रहा बस। हाँ, इसी ने तो ये आओ सै। चाह की घूंट बना ल्या, हांड के आया सूं। सिर में दर्द तो मेरा कर दिया, चाह की घूंट बना ल्या। सिर में दर्द कर दिया तो गोली ले ले। इसा तेरा 24 है, चूतरा कोनी सिर, दर्द हो गया तेरा। के करां, गर्मी भी ज्यादा हो रही है। एक बार चंद्रपाल कन जाके आना था, उसकी वो बात बन गई। प्रीतम। अरे चंद्रपाल। के ढंग सै भाई? तन्ने याद करूं था मैं तो। अरे मन्ने याद करा, मैं तो बाट देख के आया सूं, तन्ने एक काम बताया था यार, हैं, और तो वो असल ले कोन घाली। अरे उसे बात खातर तो आऊं था ही रे। अच्छा रे, हाँ। फिर आए जा रे मेरे। आ के जा रे, थोड़ी गर्मी ज्यादा लगी। अरे गर्मी थी तो उड़े पंखा नीचे बिठा दियो और कूलर चला दियो। अरे। तो वो बात तो ठीक थी। हैं? फिर ये बस बीड़ी चास ली थी, मैं बीड़ी पी के और पाछे चलना ले चंद्रपाल। बीड़ी भी घणी खच्चा है, ना पिया कर सै। फिर के बात रही, बात बता मने। भाई, वा तेरी सोल बैठ गई है। अच्छा रे, फिर तो ठीक हो गया भाई। एक मेरा दोस्त है। अच्छा। गरीब आदमी है, जम्मा बिल्कुल गरीब है। किम्मी आंट कोनी, गरीब हो चाहे, बालक होना चाहिए अपने को। पांच ले जाएगा तो तन्ने खुआ प्या के ल्यावना पड़ेगा अगले का, उसका चाह प्यावण का भी ब्योंत कर। रख, किम्मी दिक्कत कोनी, सारा खर्चा मैं कर दूंगा। माला घलवा के और हाथ जोड़ के ना छोरी थारे साथ कर सके है, इतना ही ब्योंत सै। भाई, यो काम करवा दे, मन्ने को धन चाहिए ना, बालक आ जाओ बस, घर बस जाएगा भाई छोरा का, और तो के सै। अरे सच में भाई चंद्रपाल, एक बात और रह गई, सै वा दूजबर। भाई प्रीतम, कोई दिक्कत कोनी, अपना के कुआरा छोरा सै, अपना भी तो दूजबरे सै। भाई, मन्ने तो न्यू करी, मैं उस साइड जा रहा था। और फिर वो दोस्त का रास्ता में ही घर था। हाँ। मन्ने सोची ले, चल, हो सके के बेरा बात बण जा चंद्रपाल आली। हाँ। जाके बातचीत करी, वो मान गया, मान गया। फिर बालक में बालक मिलता था। मन्ने सोची इसके यो बालक छाती पे बैठा है और चंद्रपाल का भी घर खुल जाएगा, इसके यो बाहर तै बालक उठ जाएगा। हाँ, और उन्हें तकलीफ हो रही होगी, उनके भी ठीक हो जाएगा और म्हारे भी ठीक हो जाएगा। भाई तेरा भला हो प्रीतम, मेरी बात सुण, इस ढाल का भला काम ना तेरे बरगा भला आदमी कर सके से, सबके बस की बात भी कोनी। चंद्रपाल। हाँ। भाई, बाप के बेटी सै ना छाती पा के बैठ जा ना, तो धरती पाणी की भर जाया करे। पाणी की के, किम जीणा ए कोनी रहे, उस बाप ने तो किम दिखे कोनी, पागल हो जा कई तो। हाँ, तो इसे बेस पर तो फिर मैं कहा भाई चंद्रपाल को यो बालक सूट कर भाई, किमी दिक्कत कोनी, मैं तो सूं राजी। हैं, अर तू कह ना तो तड़के ले जाके गाड़ी पांच आदमी अर माला घाल के अपने ले आवांगे। इस तरह शुभ काम में देर कोनी करया करा, तड़के का ठीक मुहूर्त से तड़के चाल के कर लिया। हाँ, तो तड़के सवेरे चाल, गाड़ी आला मैं इब कह आऊँ सूं, और फिर सवेरे चाल लांगे। और मैं किम तैयारी का, और किम 5-10 हजार किम क्या जरूरत रहो ना, मन्ने बता दिए, मैं खर्चा भी कर दूंगा। अरे भाई, बताना यो, घाल ले चालिए यार। हाँ, हाँ भाई, जरूरत पड़ जा। तेरा को पूंजड़ पाटन है, 50-40 किम खर्च हो जाए तो तेरा किम बिगड़े कोनी। किम भी कोनी बिगड़ा भाई। उस गरीब का बालक बाहर ते उठ जाएगा। बिल्कुल, और अपना छोरा ब्याह जा, अरे भाई भगवान सुणे तो के बेरा नाम नाम चल जा भाई, ठीक ठाक हो जा, तेरी भाभी के भी शांति पड़ जाए फिर। अरे भाई, उसके घर में देर है, अंधेर कोनी। ठीक से, तो मैं गाड़ी वाले ने कह आऊँ सूं, रामफल ने, फिर वो पावै कोनी गाई साए से। ठीक से, जा। ठीक से ना? हाँ, तू तैयार रहिए। मैं तैयार सूं, मेरे लिए टेंशन ना ले। ले ठीक से, वो बालक आ जा तो भी उसका भी बाहर तो उठ जाएगा, इसका घर बस जाएगा, बढ़िया। थोड़ी सी चाय की घूंट है। लो। ये वो रे धर दिए। मन्ने तो आड़े धर दिया। आज बैठ। देख, तने एक बात बता दूं। हाँ। देख, तू भी दूजबर और मैं भी दूजबर, ठीक से? और देख, गेल ने जो तेरी जिंदगी थी, वा गेल ने छोड़ दे। और म्हारा किमे था, हमने भी उस बात तने भूल लाग गए। यही बात मैं कहना चाहूँ थी आपने कि ना कदे आप मेरा पास्ट बूझोगे, ना कदे मैं आपका पूछूं। देखे, ना तो मैं इस तरह बात की इंक्वायरी करया करूँ, ना मन्ने कोई मतलब, आप ही ने मतलब घर बसाण का। ठीक, इब आगे जो तेरी सलाह है, वा बता दे। मेरी क्या सलाह होती, ब्याह करके लेकर है, घर तो बसाऊंगी। देख, इसमें भी कई ढाल के राज होया करें हैं। अच्छा। हाँ, ब्याह करके लेके आ रहा से, घर बसाऊंगी, और एक घर बसाना हो है। अच्छा, तेरे मन में और किम चल रहा हो, तो मन्ने इब्बे बता दे। मेरे तो पहली बात न्यू ही को समझ में आ री कि तू कहना की चाहो। मैं न्यू कहना चाहूँ, म्हारे घर की बात किते बाहर नहीं जानी चाहिए। अच्छा। ठीक से, म्हारे घर की बात म्हारे घर में ही रहे, चार दीवारी के भीतर तो ठीक से। और मेरी माँ का स्वभाव बहुत करड़ा। पहली बात तो इस चीज तै आप बेफिक्र हो जाओ कि मैं कोई बात बाहर भेजूंगी, ठीक से? हाँ। क्यों यो परिवार मेरा है और मेरा माने है जदे मैं ब्याह करके आई हूँ। बस तो सुथरी ढाल खा, नहा, धो, ऐश कर। हाँ, किसी चीज की कोई जरूरत हो तो मन्ने बता दे, ठीक है? माँ ने चाहे ना बताइए। क्यों, माँ के घर की सदस्य कोनी? और घर में तो माँ ही रहोगी, माँ ने ही बताऊंगी, आप तो सांझ ने आओगे। कोई बात ना, ले ठीक से, तेरे पड़ते लाग जा, अच्छी बात से। अच्छा, माँ और के कहती? बस माँ तो किमे ना। इतने दिन हो गया इन्हें, किमे न्यू लागे है अक घर ठीक ठाक से, और किमे से? घर तो ठीक ठाक है। बस फिर है ना, माँ न्यू पूछे थी किमे है कि इतनी जल्दी थोड़ी ना, 3 महीने हुए ब्याह ने, ये चीज थोड़ी ना होया करे। समझा कर, दादा दादी का तो न्यू होए है म्हारे घर में। सवेरे उठते पैर दाबूं जब भी, अगले महीने जरूर खुशखबरी सुनने मिलेगी। पर मैं कितना खुशखबरी सुना दूं, भगवान की देन है या तो। आई उस दिन का यो रागड़ है। तू चिंता ना मान, खुशखबरी आ जाएगी। ठीक है, खुशखबरी माँ आप किसी छोटी छोटी बात करी जा है। बस मन्ने एक या चीज अजीब लगी ना, और तो किसी चीज की कोई कमी कोनी। माँ तो इसी है, न्यू हथेली पे सरसम हरी करण ना हो जाए है। ठीक है, मिनट में पालड़ा गलवाण ना हो जाए, बात हो। न्यू थोड़ी होया कोई ना, होया ही करे, दादा दादी के चाह, मैं तो यही बात सोचा करूँ। कोई बात ना, मन्ने भी ढंग लागे है अक किमे होगा ले, ठीक। और माँ के लिए जाके ना तू चेक चाक कराया ये डॉक्टर के। अच्छा, इतनी नॉलेज तो मन्ने भी है, ठीक से। और आजकल डॉक्टर के जाने की जरूरत कोनी, घर पे ही चेक हो जाऊँ। ले, अच्छी बात करे है, घर ने चेक करे तो गलती हो जाए, अगर पागल है, ठीक फिर माँ ने के लेके चलूंगी, थम चालियो। मैं समझा कर तू। इसी। माँ, चाय ला दो आपकी भी। हाँ, चाह तो ले ही ले। के हो गया माँ? क्यां तै ताती तावली हो आवे है? के बात होगी? किमे ताती तावली ना हो आऊं मैं तो। तो? वो खोला तो ईशानी सुन्नी गेरी कोनी गई, धार भी कोनी दी उसने। कोनी गेर के आई तू? अच्छा, मेरे तो आप नू कह गए थे कि मैं जाऊं, मैं गेर दूंगा, भूल गए? यो कौन से दिन घेर में जा सै, हाँ? माँ, मैं जाऊं थी, नू बोला ना, आज मैं जाऊं घेर में और मैं घेर आऊंगा। हाँ, यो जागा घेर में, आज तो कदे गया सै, और काम तो बहू करया करे बेटी, सुथरी लागे। तो माँ, के हो गया, आज एक आधा दिन कर देंगे तो। एक आधा दिन? ये आदमी काम करता सुथरा लागे के? माँ, कोई बात ना, फिर न्यू ना करया कर तू। न्यू ना करया कर? और? के कहूँ मैं? सही है तो बात कहूँ सूं, हैं? तेरा बाबू तो कदे मेरा आगे काम करया ना। अच्छा, इस बात तै आपने चिढ़ होगी कि बाबू ने तो कदे काम कोनी करया और ये काम करे हैं तो आपको तकलीफ हुआ है? हाँ, मन्ने तो कदे पाणी का गिलास कोनी पकड़ाया इसने, और ना मैं कदे कहूँ काम के मेरे छोरे ने। पाणी का गिलास ना पकड़ाया, देख बात और बता दियो, आज चाय इन्ने बनाई है मेरे खातर। के? हाँ। अरे, अरे, डूब के मर जा। शर्म कोनी आई के? कोई देखे तो के कहे? कहूँ के अपनी बहू खातर चाय बनाओ है, और के कहूँगा? अरे, सुथरी बात है तो फिर। तो सुथरी के इसमें गलत के है, मन्नू और बता दो। ये तो सही भी कौन सी सै? लुगाइयां काम लुगाई करया करे हैं। या चीज कड़े लिख रही है? राम राम भाभी। हाँ, राम राम। और ठीक सै के? हाँ, ठीक सूं। कर लिया घर का काम? हाँ, बस किमी तो कर लिया। अशोक कड़े है? खेत में जा रहे होंगे, क्या हो गया? वो काम था उसते। कोई ना, आ जाएंगे 6 बजे, ज्यादा आ जाइयो घर ने। अच्छा। कोई जरूरी काम है तो नू बता दो, मैं फोन करके बता दूंगी। ना, कोई जरूरी काम कोनी, मैं तो फिर बैठ लूंगा। अच्छा, काकी राखे तो दावण डाल था ना? हाँ, दावण डाल रखे, क्या हो गया? के हो रहा, पहले के टकने कोनी दिया करदे। की कहने लग रहा है? हाँ, ठीक बताऊँ, जो बात है सच्चाई वो बताऊँ मैं तो। कहना के चाहो, साफ साफ बता दे, बातां ने घुमाओ ना। घुमांदा कोनी भाभी, नू कहूँ, जो तेरे तै पहले थी ना, अशोक जो ब्याह रखा था। हाँ। उसके गेल खूब तंग करया करदे इसने। तंग करया करते? हाँ, और बांझ बांझ कह के रोज पिट्या करदे, उस पर नरा काम करवाया करदे। बांझ? हाँ। यानी कि उसके बालक हुए ही कोनी? उसका बालक कोनी है। अच्छा, मेरे से तो यूं कहा करते कि वो बुखार चढ़ा था, बीमार होकर ने। हाँ बे, मारया करदे उसके, नरा काम करवाया करदे। अर बांझ तंग पाके है ना, एक दिन फांसी खा गई। फांसी खा गई? हाँ। ये आपकी सारी सच्चाई थोड़ी बताऊं। बेरा ने, मेरे साथ तो सारे बहुत अच्छे ढाल रहे हैं, इसा तो किमें महसूस कोनी हुआ। देखिए, थोड़ा बहुत बच के रहिए, इनका बेरा कोनी, भरोसा वाली बात करने की, ये मीठे बोल के मारया करें। ना, ना, नू थोड़ी ने। बाकी तो वा मर गई होगी, मैं कोनी मरूं। और रही बात बांझ की, बांझ क्यों उसका, मेरे तो नू कोनी समझ में आई। के बताऊं ये? पर या चीज तो भगवान का हाथ में होया करे, के बेरा किस में किस ढाल आ जावे। बांझ थोड़ी थी वा। तो? मन तो इस कमी न कमी इसमें लागे। डॉक्टर के हर जगह दवाई ले ली थी, क्या भगवान कितने भी ना सुना कोई उसकी। मेरे तो ना समझ में ही कोनी आ रहा। कदे तो नू कहो बालक ना होए, कदे नू कहो बांझ के ताने मारया करते, कदे नू कहो बांझ थोड़ी थी। वा बांझ कोनी थी, ये उसके ऊपर ताने मारया करते, उस पर खींच के काम करवाया करते और मारया करते उसका। या बात तो मैं आपकी समझ गई। हाँ। आप ऊपर तो फिर आप नू भी कहो कि बांझ कोनी थी, या बात रे। तो मन तो कमी किमी के मैं अशोक में लागा भाभी। तेरा दिमाग खराब हो रहा है के? अशोक में आज तो कह दी या बात, पर आज के बाद ना कह दिए। और जा अपने घर ताई मतलब रखा कर, म्हारे घर में झांकने की कोई जरूरत ना से। मन्ने तो के कहना, बाकी या बात आगा जी कोई ना कोई यहाँ। जो तेरे ते कह दी ने, अपना घर में ध्यान दे, म्हारा घर में झांकने की कोई जरूरत ना से। ठीक है भाभी। इसकी बात में किमें सच्चाई हो नहीं। और के बेरा रवीना, यो सच भी कहता हो। ऊपर तो वा फांसी खा के मरी है, तंग ए कर रखी होगी जद ए वा मरी है। और रही बात बांझ की, बालक तो तेरे भी ना हुए हैं, तन्ने भी 6 महीने हो गए। इब तो किमी ना किमी राह घाट घालना ही पड़ेगा। कई देर ला दी के, बेरा ना के करण लागी सा। माँ, मैं आके ना करती हूँ, इसीलिए दावण लग गई थी। ये तो मन्ने धो दिए, तन्ने भी कई देर ला दी घेर में, के करण लागी थी सा? किम्मे ना, चालण लागी, डांगरा ने फिर गोबर कर दिया, वो घाल कर फिर मैंने सोचा ले घेरे जाऊंगी। अच्छा। हाँ। और चून चान मिलाया ही के दोबारा? सारे काम करे, और ना यकीन से तो जाकर देख ले। ए, वो तो छोड़ो इस बात ने तो, मैं नू कहूं थी कि उम्मीद से के ही? उम्मीद? हाँ। क्या की उम्मीद? पेट तै है? कोनी। कोनी? हाँ, 6 महीने हो गए आई ने। फिर? किमे टेस्ट करवाया हो रे? किसी बोली बात करन लाग रही, टेस्ट करवाया, क्यों करवाया हूँ टेस्ट? मेरे में कोई कमी थोड़ी सै। कमी थोड़ी सै। हाँ, किमे टेस्ट टास्ट होंगे, जिद्दे बेरा पाटेगा। पहलड़ी तो थी ऐसी है, तू भी इसी ए सै के? मन्ने पहलड़ी ना ला लिए, जो तेरी माँ खाया भी करती, तेरी सुण्या भी करती। कुण कह हम पिट्या करदे उसने? कहो कौन था? पूरा गाम रुक्का मारण लाग रहा है और थम के सोचो, मन्ने बेरा कोनी पाटा था? और मेरे तै के कहो थम, बीमार होके मरी थी? मन्ने बेरा पाट गया, वा फांसी खा के मरी थी। ये तो उसमें कमी थी, जिद फांसी खा के मरी थी। और हाँ, एक बात और बता दूं, जरूरी कोनी कि कमी लुगाई में हो, आदमी में भी हो सके है। और के कह मैं टेस्ट कराऊं? एक काम कर, अपना छोरा का टेस्ट करवा पहले। मेरे छोरा में क्या कमी सै? कमी तो तेरे में सै रांडे। एक तो है ना, मुंह संभाल के बोल, और रांड जद होंगी जद तेरा मरेगो, इब तेरा जीवे सै। फालतू बोलण की जरूरत ना सै, मन्ने। अच्छा। पहलड़ी ना ला लिए। पहलड़ी ने क्या करेगी तू न्यारा है? वो तो मैं बता दूं के करूं के ना। के हो रहा सै? शर्म तो सै कोनी। तेरे सै। तन्ने कही थी ना, इस बहू ने टिकण देगी कोनी। मैं तू सर पे चढ़ रही इसका। मैं क्या गोली मारूं इसका, ये सर पे चढ़ रही मेरा। उड़े बात ही सुणन लाग रही सै। अच्छा, मैं बोलती सुनूं या ना सुने? तू ए सुणे सै, इसके तो कोनी सुनदी बोल। अपन निचलाई ना टिकी तू। तो पहली भी कही थी आराम तै रह ले। बाबू, आराम तै ना, मैं किमे ना कहंदी। या सर पे चढ़ दिया है। नू बता दो, गलत के कहूँ? सीधा नू कह है कि टेस्ट करवाया, क्यां का टेस्ट करवाऊं, मेरे में कोई कमी थोड़ी सै। इसी सै तो अपना बेटा टेस्ट क्यों ना करवावे? उसका कमी उसमें भी हो सके है, और कमी है तो कमी का के इलाज कोनी? आज का टाइम पर हर एक चीज का इलाज है। ठीक है बेटी, ये तो है अनपढ़ बोझड़ा, इसने तो कोनी बेरा क्यां का भी। ठीक कह सै बहू। के ठीक कह सै, हैं? छोरा में किमे कमी दिखा के, हट्टा कट्टा तो रहा। तन्ने के बेरा, उड़े डॉक्टर चेक करेगा, जिब बेरा पाटेगा, तू डॉक्टर नहीं लाए। मैं डॉक्टर हो ना, तो या नौबत कोनी आवे रे। इब ना तो आंगन में पोता पोती खेलदे पावे रे। तन्ने तो सारा काम बिगाड़ रख्या सै, तू मेरा मुंह खुलवावे सै। रहन दे। पहले भी तन्ने घर का नाश कर दिया, अर इब और कर देगी। डट जा निचलाई। मैं तो किते नाश कर दी ना, नाश तो या करके छोड़ेगी। माँ, नाश तो खुद तू करन लाग रही है। तन्ने तो खुद समझना चाहिए, तू एक लुगाई है और तू एक लुगाई का साथ कोनी देन लाग रही। तन्ने पहले तो बांझ के ताने दे दे के मार दी वा, और नू तू मेरा साथ करेगी। ये तो बांझ थी तो कहूंगी। तो इब तू मन्ने कह दे, जब मेरा बालक ना होए तो। कहना जरूरी सै, इस बहू की बात क्यों कोनी समझती तू? के बात समझूं इसकी, हैं? तेरा किम्मी पल्ला कोनी पड़े। हाँ, किम्मी पल्ला ना पड़े मेरे। तू बात भी मान लिया कर किसे बड्डे स्याणे की। मान राखी सै बस। अशोक कड़े है? कड़े सै? अरे कड़े जा रहा था? कित्ते कोनी जा रहा था, आड़े था। के रोला कर रखा है? बेटा, मेरी बात सुन, बहू ने ले जा और तू दोनों जाके ना बढ़िया डॉक्टर के ना चेक करवा के आओ। बाबू, किसी बात करण लाग रहा है? ये चेकअप चाकअप किम्मे कोनी होंदे ना, सब झूठी बीमारी होंगी। हाँ बाबू, सही कहन लाग रहे हैं। चलो करवा लो टेस्ट, इसमें डरण की कौन सी बात सै? रहण दे, क्यों रुपया ने फूके है? ओहो, रुपया की टेंशन सै। और आदमी जो तेरे में चुप्पी है ना, या इस घर का नाश करेगी। और या है ना, तेरी चुप्पी कारण वा पहलड़ी मरगी, और नू ही तू मेरी जिंदगी खराब करन लाग रहा है। किमे बात बेरा है ना, तो बता दे। बेटा, बहू ठीक कहण लाग रही सै, चेक करवाण में के जा सै, हैं? इसमें के शर्माण की बात सै? और आजकल तो सै ना, इसी बढ़िया बढ़िया डॉक्टर दवाई चाल रही सै, किसी में कमी शमी हो ना, तो दवाइयां तै ठीक हो जाया करे हैं। और बात ने तो जितनी दाबे ना, उतनी ही खराब होया करे। जरूरी कोनी होता कि सारी कमी लुगाई में हो, आदमी में भी हो सके है ना, पर लुगाई का तो है ना बांझ का ठप्पा लगा देंगे, और आदमी में कमी हो फिर के कहूंगे? और कमी है तो उसने मानो ने, दूर के तो भागो हो। बेटा, बहू पढ़ी लिखी है, समझदार सै, मान इसकी बात और जाओ तुम दोनों। ठीक सै बाबू, चले जावांगे हम तो। हाँ, जाओ। आ जा फिर। स्याणी, मेरी बात सुन, समझदार ते देख कितनी समझदार बहू सै। तन्ने भी सोचना चाहिए, बहू की कोनी, अपने छोरों में कमी हो पाले, जिद के कर लेगी। ये बात तो मन्ने सोची ना थी कदे भी। हाँ, तो या ना सोची ना, तो मेरी बात सुन, पहलड़ी मरगी, अरे इसके गेली पड़ेगी, तो या मर जाएगी, कितने घर उजाड़ेगी। ना स्याणा, पहले करी ना, वा गलती मैं इब ना करूँ। हाँ, तो समझ ले तू, समझे कोनी। ठीक। आज ये तू पहली समझ जा रे, तो आज ये दिन कोनी देखणे पड़ा, दूसरा ब्याह कोनी करना पड़ा। फिर मन्ने के बेरा था, आदमी में भी कमी हो सके है। हाँ, तो यो है तो सै पढ़े लिखे का, तू पढ़ी लिखी कोनी, तेरे में ज्ञान तो सै कोनी। अरे ईब देख, एक करा के आऊंगे चेकअप, आपे बेरा पड़ जाएगा, के कमी सै अर के शमी सै। तू पहले तो बहू के गेली पड़ी रहंदी। ठीक हो। हाँ, अर लुगाई लुगाई की दुश्मन नहीं होया करे, उसका सहारा बण्या करे सै। सबसे पहली भाई वीडियो देखण आले सारे भाण भाइयां ने प्यार भरी राम राम। वीडियो तो हमने देख ली, लुगाई लुगाई की दुश्मन कोन बण्या करो भाई। अगर किसे में कोई दिक्कत हो, कोई बात हो, तो उस चीज का समाधान कर लो। न्यू नहीं कि भाई उसका हाथ धो के गेल पड़ ले आदमी, अर वा एक मजबूर हो जा भाई आत्महत्या करण ने, या चीज गलत है। एक लुगाई ने तो कह दिया बांझ है, बांझ है, लेकिन या चीज कोन देखते कि कल ने अपने छोरे में कोई कमी होगी तो कित बड़ोगे भाई। एक कम तै कम न्यू चीज सोचनी चाहिए भाई, कह रहा किसमें क्या प्रॉब्लम हो, तो उसका सहारा बणो, बल्कि उसकी दुश्मन नहीं। सही बात है भाई, इन ताईं तो बांझपण को नाम दे दियो, और फिर जिनका जो नामर्द हो, उन ताईं के नाम दियो फिर। तो समाज इस बात तै दूर हट जा तो सही होगा। और भाई आजकल है ना, सारी चीजां का इलाज सै, साइंस इतनी आगे चांद पर जा रही सै, अब इसी कोई बीमारी कोनी जिसका इलाज नहीं हो। कोई कमी शमी हो तो अपना इलाज करा ल्यो, या ले भाई घर अपना सुथरा का सुथरा बस्या रह जाएगा। इसी के साथ जय जवान, जय किसान, जय भारत, जय श्री श्याम।